खोजनी पूरा परचून दुकान छान मार देनी लेकिन फुल्की जी वो क्रीमो ना मिला। अरे कोढ़िया में पुतरा चढ़वा जब हमार क्रीम ना मिलल तब 500 रुपया हमार का बा। केसो छोरा ना हम बताओ तनी कहां बा। हां बोल कहां बा। वो का भेला ना कि मामा के बेटा भेटा गेल रास्ते में और पैसा तो रलक ना तो थोड़ा पैसावा के थोड़ा लाल पानी लेनी तब खत्म हो गया। रुक बड़े बाबा अभी तोरा बाप के फोन लगा बतानी अब देखा तानी तो हमार 500 रुपए कैसे ना देता रे। रुक हां भगोई दे दर ना ओकरा के मरो कंपनी क्या बताओ तनी बहुत तू ऐसा तू तब साड़ी उड़ी फिचाइल कि ना फिचाइल लागत जगना का हाल चल रे ठीक बा कैसन तू बात करे लागला हमनी के हाल चल मुझ पूछ हमनी के त ठीके ठाक बा अपन बतावा कैसन हाल चल मेहू के साड़ी फिचाइल खाना ना बनल अरे पागला हमरा से पूछ हमरा से कैसे मेहरानू के रखल जाला साला अभी जांग होंग मिसवा के मार के ओतनी उन करा के चुप साला खिड़की में झकल हनी ब्लाउज खींचत रहा। अरे साला तोरा का हमनी की देखनी रे साले दिन भर जाके गरु के गुह को छबा बात करबा हमरा भी। अरे साला छोटी मुंह बड़ी बात अरे भयवा समझ गेले ना हां दिन भर देखत नहीं जा एकरा ऐसा लइका जवान बा आटा काटा बा जांग मोटे मोटे नाम पहलाद ह तो मेहरानू के बनिहारी करता देखते बड़े बाप बेचे ताड़ी या बेटा बोले चलो रहे मनोज तिवारी। अरे बेटा हमरा से पूछसन ओहनी के बारे में हमरा छुपल बटे हमर मेहरानू सब जानत नहीं जा कोई दिक्कत नहीं के बस ये दिक्कत बा कि इतना हटा हो के मार गुड़ मोटे मोटे बा तो मेहरानू के बनिहारी में लगल बड़े। अच्छा हमार मेहरानू खुद कहत रहे साले तारा के बेलने मारत रहे भूल ओइसन बात नहीं ओइसन बात नहीं। अरे चुपचाप रहा ना हमार मेहरानू कोल बतैले बिया भुला गेल ना अब तन हमारा भी चुप बात बतियावे एकदम लगता कि हम जानता ही नहीं कि तारा बारे में एकदम फिलिक्सिंग झरले बड़ा ए अरे भाई का कहत रे ना सुधारी चांस नहीं खे सही कहत रे एनी ऐसा लड़का के चक्कर में पूरा गांव बर्बाद हो गई। ठीक कहत रे कमा के या 2 रुपया खाई उतरे में कहता दुनिया बा बुझाता ना। अरे बाप रे बाप कुल पैसा कमा के मेहरानू के दे देवला अपना के नहीं खन कह जानता रे खिसाई में कहले बूढ़ पुरनिया कहले बन चले ना वे आंगनवे टेढ़ रहे खैनी मांगे खातिर सुबह हमरा चुदौला लई हनी प्रकाश भाई दे रे कनकी जोर से मैदान लागल बा साले के नहीं जाई रे अरे अब तने हमारा बीचो सारे बात करबो जा हैं आगू रे के मुंह लागल पे करबा चल छोड़ चल सुबह तोहनी के दोनों के सुअर के त मुंह ना देखल चाहिए ना आ जला साले सुबह खैनी मांगे प्रकाश दे रे साले आज तरन जा हमारा बीचो खैनी मांगे दादा के दलान बना के धइले बड़न जा साले हमार मेहरानू के ताजा दिखन जा साले अपन मेहरानू के देखते ही नहीं खन जा भोसड़ी रंडी खाली दिन भर घर से ले ले बाहर से ले ले दिन भर हमरे के खाली काम करावे ले एगो बेटा बा हमर साला दोगला चोर साला कुल काम हमरे करे के पड़ता साला एजगो करम साला घरे जाके खाना पीना सब हमरे बनाए के पड़ता अच्छी नारी बिया खाली खा पी के फिल्म देखी ओकरा जी में कोनो काम हम हइए नहीं खे कुल काम हमरे करे के पड़ता साला अगर आज हमर बेटा ना ओकरा के बतावत साला भणुआ चोद हो गइल बा कुल देखत नहीं के साला बाप अकेले कर के मरा ताकि हमहू करवाई कुछ ओकरा कुछ जाता ये नहीं के साला मेहरानू भी ऐसने कुल दिन भर काम करावत या हमरे से पापा हो मुंह फेल बर्फ लेकर भी चाउर बेच के घर से मुंह पेल बर्फ कौन हो खेला रे अरे ये बर्फ बर्फ के मुंह मार के साले कहां से ले आइले चाउर बेच के कोठरी में ले निकलना नहीं पाफर अरे बाबू बच्चा का साला बिट्टू का तोरा के कहला रे हां का करम बाबूजी पैसे ले
5 रुपया लेते हुए फिर साला चावल चावल बेच के खाते रहे साला। चल भाई उठा देखो अकेले मरे तो नहीं तोर माई बिया की दिन भर सुता रहती है साला, काम हमरा से दिन भर कराती है। उठा के लेके चल साला। तू लड़का बड़े की एगो बात कही, तार तो बियाह हो गया, हमार बियाह ना होई। अभी कान में के जावर छूट लही नहीं, तू बियाह करबे? हां कमा के खिया जुगत भइल बड़े साला। 2 रुपया चोरा के पॉकेट में से खाता रे रोज आ तू अभी बियाह करबे? मेहरानू है तो काम न करे लगा में बेटर दवा काम करबे कि ना? ए हम ना करम, ला दो उ लोग उठा दे कपार पे चल जाओ घरे आओ तो हम। अरे बेटर दवा उठोई बहु कर साला। माई बेटा दोनों वैसे नहीं हो गइल बड़ा सब, दिन भर साला हमरा से काम कराओ। भैया देखो गजब बेइज्जती। हम माई के चोदो माओ तेरा बहन के चोदो महावीर वाला तेरा मैया के चोदो वाला। अरे बोलने लगा सर तेरे को हम बोल रहे थे ना। मैं तो बोले बात फोटो लोग बोले फोटो बाबू जाओ बिहारी चल प्रणाम। अब लड़ाई को पड़ा गजब बेइज्जती। लो बिहारी तारा के देला रे पहचान पत्र बनाएगा वोट से मारे के समय आइल बा। हमर मैंने के पहचान पत्र दे कतल पड़ा हम लड़े के नहीं पड़ रहा हमें। अरे बिहारी चा जानत रह अब प्रकाशवा घरे हाला गुला कर देले बस ना। का कहीं हम दिन भर देखत रह कागज पत्र लेके ढोवत रहत खाली कोटे में। सिखा मत जो अब पहचान पत्र लगे घर पहुंचा दिए। ठीक बा बिहारी चा हम कल ले आइए। जो ठीक बा जात हई।